ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। विधानसभा म अनुपूरक बजट पेश करे गिस। भाजपा कोति ले सदन म लाए गे अविश्वास प्रस्ताव ऊपर काली होही चर्चा। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के दूसर दिन आज सदन म बेरोजगारी भत्ता के मुद्दा उठिस। विपक्ष ह प्रदेश म बेरोजगारी भत्ता दे बर बनाए गे नियम अउ शर्त के जानकारी मांगे। अउ प्रदेश के कतकोन जगह म सरलग बरसा होवत हे। अवइया 12 घंटा के भीतरी दंतेवाड़ा अउ बीजापुर जिला बर रेड अलर्ट जारी करत हुए एक दू ठिन जगह म भारी बरसा होए के चेतावनी दीन हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा म मानसून सत्र के आज दूसर दिन मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सदन म अनुपूरक बजट पेश करिन। ए अनुपूरक बजट करीबन 6031 करोड़ रूपिया के हवय। बजट पेश होए के बाद भाजपा के बृजमोहन अग्रवाल ह ए गोठ ऊपर आपत्ति जताइन कि सदस्य मन ला बजट के प्रति नइ मिले हे, एकरे सेती एमा तुरते चर्चा कइसे हो सकही। विपक्ष ह एकर ऊपर सवाल उठाइन। एकर बाद विधानसभा अध्यक्ष ह सदन के कार्यवाही ला 10 मिनट बर स्थगित कर दिन, ताकि सदस्य मन ह अनुपूरक बजट के प्रति ले लेवंय। एकर बाद सदन म अनुपूरक बजट ऊपर चर्चा होइस। एमा सत्ता पक्ष अउ विपक्ष के कतकोन सदस्य मन भाग लीन। एकर पहिली सदन म मुख्य विपक्षी दल भाजपा ह सरकार के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लाइन, जेला आसंदी ह स्वीकार करत हुए एकर ऊपर चर्चा के अनुमति दे दे हे। अब ए सत्र म अविश्वास प्रस्ताव ऊपर काली चर्चा होही। अभी मिले जानकारी के अनुसार विधानसभा म आज मुख्यमंत्री ह कतकोन घोषणा करिन हे। राज्य के करीबन 5 लाख शासकीय सेवक मन ला 4 प्रतिशत अतिरिक्त महंगाई भत्ता दे जाही। उहें, संविदा वेतन म काम करत 37,000 कर्मचारी मन के वेतन म 27 प्रतिशत के बढ़ोतरी करे जाही। एकर अलावा स्कूल शिक्षा विभाग म काम करत अतिथि शिक्षक मन ला प्रति महीना 2000 रूपिया के अतिरिक्त मानदेय दे जाही। पटवारी मन ला घलो हर महीना 500 रूपिया के संसाधन भत्ता दे जाही। एकर अलावा मुख्यमंत्री ह शासकीय विभाग मन म काम बूता करत अकुशल, अर्धकुशल, कुशल अउ उच्च कुशल दर के कर्मचारी मन ला 4000 रूपिया मासिक के श्रम सम्मान राशि दे जाय के घलो घोषणा करिन हे। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के दूसर दिन आज सदन म बेरोजगारी भत्ता के घलोक मुद्दा उठिस। बेरोजगारी भत्ता ल लेके भाजपा विधायक अजय चंद्राकर ह रोजगार कार्यालय म पंजीयन के योग्यता के संबंध म जानकारी मांगेन। एखरे संग ओमन ह आरोप लगाइन कि राज्य सरकार ह दावा करथे कि ओहा कतकोन लोगन मन ला रोजगार दे हे, फेर बेरोजगारी के आंकड़ा जुटाए वाले संस्था ह एकर ले अलग आंकड़ा देथे। श्री चंद्राकर ह प्रदेश म बेरोजगारी भत्ता दे बर बनाए गे नियम अउ शर्त के जानकारी घलो मांगिन। एकर जवाब म उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल ह बताइन कि एसो 20 जून तक 1,72,000 ले जादा जवान लइका मन ला बेरोजगारी भत्ता बर पंजीयन कराइन। एमा ले लगभग 1,15,000 पात्र होए हे, जबकि 33,500 झिन अपात्र पाए गे हे। एकर ऊपर विधायक चंद्राकर ह पूछिन कि बिना कोनो ला नौकरी दे 33,000 ले जादा मन अपात्र कइसे होगे? इही बीच विधायक शिवरतन शर्मा ह कहिन कि राज्य सरकार प्रदेश के बेरोजगार युवा मन ला गुमराह करिन हे। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह बेरोजगारी भत्ता ल लेके सरलग मापदंड बदले के आरोप लगाइन हे। एकर बाद मंत्री उमेश पटेल के जवाब ले असंतुष्ट भाजपा विधायक मन ह सदन म जोरदरहा हंगामा करेन। छत्तीसगढ़ विधानसभा म आज शराब घोटाला के घलोक मामला उठिस, जेमा सत्ता पक्ष अउ विपक्ष के बीच जोरदरहा बहस घलो होइस। गोठ के शुरुआत करत भाजपा विधायक शिवरतन शर्मा ह जानना चाहिन कि विशेष आबकारी शुल्क म कतका पइसा मिले हे। उहें, गौठान, शिक्षा अउ स्वास्थ्य बर एमा ले कतका पइसा संबंधित विभाग ला भेजे गे हे। ए सवाल के जवाब म आबकारी मंत्री कवासी लखमा ह बताइन कि 1059 करोड़ रूपिया गौठान अउ शिक्षा विभाग ला 558 करोड़ रूपिया दे गे हे, जेमा विपक्ष ह आरोप लगाइस हे कि पइसा विभाग ला नइ दे गे हे, बल्कि ओकर दुरुपयोग करे गे हे। इही बीच नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह जहरीला शराब ले होत मौत ऊपर राज्य सरकार ल घेरे के कोशिश करिन। ओमन ह कहिन कि जिहां जहरीला शराब पिये ले मौत होए हे, उहें शराब के कोनो अधिकृत दुकान ही नइ रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़न बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ विधानसभा म आज भाजपा ह फर्जी जाति प्रमाण पत्र ले नौकरी पाए वाले मन ऊपर कार्रवाई करे के मांग ल लेके सदन म जोरदरहा हंगामा करिन। विपक्ष के सदस्य मन ह अनुसूचित जाति अउ अनुसूचित जनजाति समुदाय के जवान लइका मन कोति ले काली विधानसभा रद्दा म करे गे नग्न विरोध प्रदर्शन ल राज्य सरकार शर्मनाक बताइन अउ प्रदर्शन करइया मन ल गिरफ्तार करे ऊपर सवाल उठात ओमन ल तुरते छोड़े के मांग करिन। इही बीच विपक्ष ह एकर ऊपर स्थगन प्रस्ताव लाके चर्चा कराए के मांग करिन, जेला विधानसभा अध्यक्ष ह अस्वीकार कर दिन। एकर बाद विपक्षी सदस्य मन ह नाराबाजी करत हुए गर्भगृह म चल दे रिहिन हे, जेकर बाद विपक्षी सदस्य मन खुदेच निलंबित हो गे। प्रदेश के सुकमा, बीजापुर समेत कतकोन जिला म पाछू 24 घंटा ले सरलग होवत बरसा के सेती लोगन मन ला बड़का परेशानी होवत हे। उहें, कतकोन नदिया नाला ह उफान म हवय, जेकर चलत आय जाय म बहुत परेशानी लोगन मन ला होवत हे। सुकमा जिला म सरलग होत बरसा के सेती दोरनापाल ले जगरगुंडा जाय वाले रद्दा म मुकरम नाला म पुलिया के ऊपर ले पानी बोहात हे। उहें, सबरी नदी के जलस्तर ह घलो बाढ़ गे हे। संगे संग छिंदगढ़ रेड्डीपाल के बीच फूल नदी के पानी ह घलोक पुलिया के ऊपर आ गे हे। नदी नाला के बाढ़त जलस्तर ल देखत हुए कलेक्टर हरीश एस अउ पुलिस अधीक्षक किरण चौहान ह कोंटा इलाका म पुलिस अउ प्रशासनिक अमला ल स्थिति ऊपर नजर राखे बर किहीन हे। संगे संग लोगन ले अपील करे गे हे कि ओमन ह उफनत नदी नाला ल पार झन करय। एती बीजापुर जिला म घलोक भारी बरसा के सेती कलेक्टर राजेंद्र कुमार कटारा ह जिला के सबो स्कूल अउ आंगनबाड़ी केंद्र ल आज एक दिन के छुट्टी दे दे रिहीन। ओती राजनांदगांव जिला म घलोक सरलग होत बारिश ले अइसने हाल बने हे, जेला देखत हुए जिला के मोंगरा, घुमरिया अउ सूखा नाला बैराज ले अभी के बेरा म लगभग 17,000 क्यूसेक पानी ल शिवनाथ नदिया म छोड़े जात हे। इही बीच मौसम विभाग ह अवइया 12 घंटा के भीतरी दंतेवाड़ा अउ बीजापुर जिला बर रेड अलर्ट जारी करत हुए एक दू ठिन जगह म भारी बरसा होए के चेतावनी दीन हे। त उहें, सुकमा के संगे संग राजनांदगांव, बस्तर, नारायणपुर अउ कांकेर जिला के एक दू ठिन जगह म जोरदरहा पानी गिरे के संभावना जताइन हे। बलौदाबाजार जिला के हिरमी गांव के एक ठिन सीमेंट फैक्ट्री म काली संझा ऑक्सीजन सिलेंडर फटे ले उहां काम बुता करत तीन झिन मजदूर मन के मउत होगे रिहीस। जानबा के अनुसार, ए घटना ले गुस्साए ग्रामीण मन ह फैक्ट्री प्रबंधन ले मुआवजा अउ